प्रधान जी, राम राम। राम राम भाई, राम राम। मुंजी सब्जी लेण आ गया? आया तो हूँ, जो यो दे देगा तो। अरे देगा क्यों ना, बेचणे ताईं बैठा सै, पैसे दे अर सब्जी ले। क्यों सेठ जी? अरे भाई सेठ जी, एक काम करे, 1 किलो तो खीरा, 1 किलो टमाटर, अर भाई 1 किलो पेठा कर दे, अर अम्बी कर दे आधा किलो। अर एक काम कर भाई, गर्मी सै, आधा किलो नींबू जरूर कर दे। के बात प्रधान जी, इतनी सब्जी किस खातर ले जाण लाग रहा है? म्हारे डांगर खांगे। अरे तन्ने नहीं बेरा, अरे मुंजी सब्जी ने परिवार खागा। भाई न्यू कर, 10 एक रुपया की सब्जी मेरी भी कर दे, म्हारा भी परिवार खा लेगा। रुपया की सब्जी, 10 रुपया की सब्जी दूं भाई? दे दे थोड़ी थोड़ी सारी सब्जियां में तै। अरे भाई, गाम नै मुंजी न्योए ना कहता, अपणा मुंजीपणा तो दिखावेगा। प्रधान जी, गाम राम के चक्कर में रुपया में आग कोन लाई जा, बड़ी मुश्किल तै कमाए जा सैं रुपये। अरे मुंजी, तन्ने आग लाण की कौन कह सै? अरे खा पी तै ढंग तै ले, के करेगा इन पैसा का? प्रधान जी, मन्ने बेशक मुंजी कह ले, अपणा कोई फर्क ना पड़ता। इतने रुपये जोड़ जांगा, छोरे दी कमाण की जरूरत नहीं पड़े। अरे मुंजी, या ए तो भूल सै तेरी, पैसे जोड़ जोड़ के धरण तै अच्छा सै छोरे ने इस लायक बणा अक वो आप कमावे अर आप खावे। प्रधान जी, कित्ते लायक बणा दूं, कुछ करता धरता तो कोन्या। या छोरे की गलती कोन्या मुंजी, या तेरी गलती सै। भाई किसे ने कही सै ना, तू इन कागजां के चक्कर में असली पूंजी ने भूल गया। किसे स्याणे ने कही सै, पूत सपूत तै क्यों धन संचै और पूत कपूत तै क्यों धन संचै? प्रधान जी, तू कहणा के चाहवै सै? मैं तेरा मतलब ना समझ्या। भाई, मेरा कहण का मतलब यो सै अक भाई, जै औलाद सपूत है, तो भाई धन जोड़ण की जरूरत तो कोन्या, आप कमा खा लेगा। अर जै औलाद कपूत लिकड़ आई, तो कितना ही धन जोड़ ले, आप खो खिंडा देगा। ल्या भाई, तू मन्ने सब्जी दे दे, मैं तो चालूं सूं। प्रधान जी तो आड़े उपदेश देण लाग गए, ये मेरे मतलब के कोन्या। अरे मुंजी, ये सैं तो तेरे मतलब के, पर इब तेरी समझ में आवे कोन्या, ठोकर लाग गई, अक्कल आवेगी। ले भाई, दे सब्जी दे। अच्छा प्रधान जी, राम राम। अरे राम राम तो ठीक सै तेरी साहूकार, इके पैसे तो दे दे। प्रधान जी, इस तै पैसे ना छूटे। हाँ, हाँ, द्यांगे, द्यांगे, क्यों नहीं? ले भाई। ले भाई, मेरी भी सब्जी पकड़ा दे। प्रधान जी, आप भी लो। ले। अरे भागवान, क्यों चटनी में दुखी हो रही है? ले सब्जी, तू भी के याद रखेगी। क्यों घणी ल्या सब्जी तो, इतनी न कौन खागा? घणी सै तो तीन टाइम बना लिए, पूरे 10 रुपया की ल्याया सूं। ए, क्यों शर्म भाज रही सै? एक टाइम की भी सब्जी कोनी या, तीन टाइम बना लिए। के करेगा इन पैसा का? खर्च कर लिया कर किमे। अरे डट जा, रुपये खर्चण के ना होते। इब तो उस प्रधान जी तै पांडरा छुटा के आया सूं, आगे तू पागी। तो के बनाऊं इसका? एक कटोरी भी ना बने। अरे मान जा, टूक चरचरे हो जाएंगे। अरे न्यू बताओ, छोरा कित जा रहा है? छोरा तो जा लिया, न्यू समझ ले। तू तो पैसे पैसे जोड़न पर लाग्या रहे, छोरे का के ख्याल करया तने? अरे छोरे का ख्याल सै, जिब्बे तो रुपये जोड़ूं सूं। हाँ, खूब ख्याल करया तने। पीसे जोड़ जोड़ धरे जाइए और वो उड़ा देगा, फिर तेरे धोरै उकड़ू और फूक। हाँ, उड़ा देगा, एक भी रुपया ना दूं। गाम में मन्ने मुंजी न्यूए ना कहते। तेरी भूल सै या, जै औलाद खराब हो ना, तो मुंजी की पूंजी नै उड़ांदे नै देर ना लाग्या करे। तू तो बावली सै, मुंजी की चमड़ी जा सके सै, हाँ। पर दमड़ी ना जाण दे। ये तो बखत बताओगा, बावली बूच मैं सूं अक तू। अरे जा, जा, देख लूंगा बखत ने भी। देख रखा सै। सब्जी तो तड़के काम आ जाएगी, चटनी कूट लूं। बाबू, राम राम। राम राम। बेटा, चाह पीण नै जी कर रहा था, पर मैं न्यू सोचूं था, ले छोरा आ जा, जब भी पीवांगे। ठीक सै बाबू, ये मंगाई। अरे सुणै सै के? मेरे खातर, बाबू खातर चाय लेके आइए। ले बाबू, मेरी पहली तनख्वाह। शाबाश बेटा, पर मैं इनका के करूंगा? ले, तू इन्नै अपणे धोरै राख अर बड़े हिसाब तै खर्च करिए बेटा। ले। बाबू, मैं भी इतना बड्डा ना होया सूं। अरे घर का हिसाब किताब तो तन्नै करणा है, मैं ना पड़ता इन पैसा के चक्कर में। बेटा, पैसा के चक्कर में कदे पड़िए भी मत, पर जीवन चलाण खातर पैसा भी जरूरी सै। बाबू, पीसा तै ज्यादा जरूरी म्हारे खातर आप हो। साची कह सै बेटा, पैसा तै जरूरी तै रिश्ते हो सैं, जै कोई समझे तो। पर पैसे की भी अपणी ए माया हो सै। ना बाबू, या माया तो तेरी ए सै। सुण बेटा, तू पढ़ लिख लिया, नौकरी लाग गई, ईब घर चलाणा तेरा ए काम सै। ना बाबू, चौधर तो आपकी ही रहेगी। बाबू, या ठीक कह सै। बेटा, चौधर की घणी कोली भरणी आच्छी बात ना होती। या टैम गैल आच्छी लागै सै, मेरे टैम पै मन्नै कर ली। ईब चौधर करण का टैम सै थारा। मैं तो सलाह दे सकूं हूं, जै तम मानोगे तो। बाबू, सलाह तो आपकी मानांगे। तो बेटा सुण, यो पैसा है ना, यो आदमी का दिमाग खराब कर दे सै। बेटा, पैसे का काम पैसे तै चालेगा। खामखा जो सही खर्चे हों, उन तै पीछे मत हटिए, अर धर्म कर्म के काम में पैसा खर्चिए, दिए, खामखा की रईसपणी मत दिखाइए। ना तो बेटा, समाज में लोगां की नजरां तै गिर जाएगा, अर सही खर्च करेगा तै तेरे पो बारा रहेंगे। ठीक कहो बाबू आप। हाँ बेटा, एक बात और, गलत तरीके तै पैसे कमाणे भी गलत सै और गलत कामां में पैसे गंवाणे भी गलत सै। ठीक कह सै बाबू, वा किसे नै कही सै ना, आच्छे कर्म करेगा तो तेरी आच्छी जगह कमाई लागै। और बेटा, चोरी, जारी, बदमाशी, इन तै कुल कै स्याही लागै। बाबू, जो ना घर क्यां की मान्या करते, उनकै सीख पराई लागै। बस तै बेटा, आच्छे काम करियो, ईमानदारी तै कमाइयो खाइयो, थारी मौज रहेगी। बाबू, आपने जो संस्कार दिए हैं, उनने पर चलूंगा। फिर भी मेरे में कोई कमी लागे, तो समझाण का, धमकाण का आपका हक सै। और के बाबू टाल करेगा? गलती करेगा तो धमकाओ धमकाओ नहीं गा, बाबू लठ भी मार देगा, है ना बाबू? ना बेटी, या नौबत ना आवे। मन्नै अपणे बेटे पै पूरा भरोसा सै। बेटी, मन्नै बेशक धन नहीं जोड़्या, पर या बेटे के रूप में मेरी असली कमाई सै। बाबू, आप चिंता मत ना करो, मैं कदे भी आपके नाम नै फीका नहीं पड़न दूंगा। शाबाश बेटा, ले, इन्नै गोज में घाल ले, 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 ले। अर जाओ, कर ल्यो काम, हैं? ठीक सै बाबू। अरे मुंजी के पूंजी, नाम नाम तेरा पूंजी है, दमड़ी तई तेरे धोरै सै नी। भाई, तू दमड़ी की बात करै सै, मेरे बाबू धोरै इतने रुपये सै, तू सोच भी नहीं सकता। तेरे बाबू धोरै होंगे करोड़ रुपये, पर तेरे धोरै के सै? वे मेरे तो सै। अच्छा? तेरे सै? कुआना खर्च करके देख्या सै? या बात तो तू सही कह भाई, मेरा बाबू दंदा तो कोनी मन्नै। तन्नै जब पीसे कमाणे सिखा द्यां तो? ले भाई, फिर तो मौज हो जाएगी। सुण तो, यो ऑनलाइन सट्टे का खेल सै, जितने रुपये लगाओगा ना, उसते 10 गुणा उल्टे आओगे। सच में? और के झूठ कहूँ हूँ, खेल के देख ले, बल्ले बल्ले हो जाएगी। भाई, कुकर खेल्या जा है यो? सुण तो। फिर तो भाई, मैं यू खेल जरूर खेलूंगा। मुंजी के बेटे धोरै रपिये रपिये हो जाएंगे। और के, फिर तेरे बाबू नै दिखाइए अक के रुपये कुकर कमाए जावैं हैं। तो चलां फिर, करां खेलण की तैयारी। चलो भाई, फायदे के सौदे में देर किसी। अरे भागवान, देखिए, कदे अड़ंगा काढण के चक्कर में कोए दाणा बगा दे, बहुत महंगे गेहूं सै। दाणे ना सै, टंकी भर राखी है, डिपू में मिले 30 किलो गेहूं, इन्हें के कै दिन चलाने पड़ेंगे। अरे भाई मुंजी, सै के घरां? अरे रामलाल, के बात भाई, घाट दिखण लाग गया के? सामी बैठा दिखण लाग रहा है, न्यू बूझे सै घर नै सै के? अरे भाई, दिखे तो सै, पर न्यू कह्या करे सै, किसे के घर नै जा तो बोल के जाणा चाहिए। अरे उन बातां नै छोड़, न्यू बता क्यूकर आणा होया आज? भाई, आणा के होता, गाम के मंदिर में भंडारा जागण सै, चंदा लेण आए सां। हाँ, यो देगा चंदा, फुट्टी कौड़ी भी ना दे। भाई, तमने बेरा सै, मैं के रपिया दिया करूं? भाई, यो तो सारा गाम जाणे सै, अर धर्म का काम सै, गाम साझला काम सै, जब भी है तेरे धोरे। भाई, जै या ए बात है, तो ल्यो काट दो 10 रुपया की पर्ची। के बोलै है, कुछ तो सोच समझ के बोल्या करे। भाई, सोच समझ के बोल रहा हूँ, जिब तो 10 रुपये दूँ हूँ। भाई, हमने ना चाहिए तेरे रुपये, तेरे नै धोरे राख। अरे भाई, कोई बात नहीं, ले ले, जो श्रद्धा दे नै, दान पुण्य ले लेना चाहिए। ओ भाई, लेते हो तो ले लो, ना मेरे धोरे और ना है रुपये। धर्म करया कर तीर्थ के ऊपर जाके, पुत्तर चाहिए कर संत की सेवा, सब दुखड़े नै बिसरा के, सेवा का फल मेवा। क्यों बेइज्जती कराण लाग रह्या सै? किमे तो सोच लिया कर, आज के टेम में 10 रुपया का के आवै सै? अरे तू चुप पड़ी रह, तने बेरा है रुपये क्यूकर कमाए जा हैं? बड़ी मेहनत लागे है। जै मैं न्यू चंदे पर रुपये बांटण लाग गया, तो मेरा तो नाश ना हो जाएगा। और रुपये कमावे, यो मेरे भतीजे के ब्याह में एक सुथनी ल्याई थी, तने तो हट के कोई चुंदड़ी ल्या के दी ना। खेत कमाए जाओ, धंधा पीटे जाओ, दिन रात कमाऊं सूं, अर एक तिगना को ल्या के देवे नी। रपिये, रपिये, खा के मर जाइए रपियां नै। बावली, रपियां की कीमत समझ, कीमत। किमे रपिये खर्च कर लिया कर, कंजूस किते का। अरे रपिये खर्च करण खातर ना होते, जोड़न खातर होया करे। तन्ने ना बेरा। या तेरी भूल सै, जोड़ेगा तू और बरतेगा और कोई। क्यों बावला हो रहा सै? तू पड़ी रह ना। हाँ, मैं तो पड़ी सूं, जिस दिन तै आई सूं। और के मेरी टूम गड़ा दी तने? और सुणा भाई रामलाल, घर परिवार राजी सै? हाँ, सब ठीक है प्रधान जी, बस। और आज किस तरह आणा होया? आज जो गाम की जिम्मेवारी लगा राखी है, गाम में अपणे मंदिर में जागण है, भंडारा है, बस यो है सेवा देण वाला। अच्छा, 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 यो मंदिर की पर्ची ताईं आ गया? हाँ, मंदिर की। अरे बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। यो काम तो करणा भी था, जिम्मेदार आदमी करे ही काम नै तो। अरे रमेश, अरे भाई, ये 11,000 रुपये लाइए तेरे काका आ रहे मंदिर के चंदे ताईं। ले बाबू। काका राम राम। राम राम। ले भाई। अरे चंदे के सैं, कम ना दूं। ना मौज कर दी प्रधान जी। और बता भाई, जै कम हो तो और बता दिए। देखी सा रामलाल, ब्योंत तो म्हारा इतना सै नहीं, गरीब आदमी सां, पर भाई धर्म के काम ताईं पीछे नहीं है। प्रधान जी, आदमी नीत तै माड़ा होया करे सै। पैसा के है, आज सै तड़के नहीं। एक धोरै गए थे, पूंजीपति धोरै, साहूकार धोरै, 10 रुपये दिए हैं। किसने काका? अरे उस मुंजी ने दिए हैं। अरे रामलाल, मुंजी ने 10 रुपये दे दिए। अरे उन्ने तो 10 रुपये दे के भी कमाल करया सै, ऊके हाथ तै 1 रुपया नहीं छूटे। के करेगा प्रधान जी इन पैसा का? न्यू ही मर जाएगा, वो ढूंढ भी दे ढंग तै नहीं बना रखे है। इसे पैसे किस काम के बता? कंजूस आदमी इतना ना सोच्या करे, उसके तो हाय धन, हाय धन, बस धन की लागी रहे सै बस। ठीक कहो प्रधान जी। काका, लक्ष्मी बांधे तै ना रुक्या करे, लक्ष्मी ने बांधना उसका अपमान करना हो है। भाई, जिसा करेगा उसा भुगतेगा। अच्छा प्रधान जी, चल आए तो। हाँ, हाँ, राम राम। राम। अच्छा, न्यू कहूँ था भाई, जब म्हारे लायक कोई और सेवा हो तो बता दिए बस। ठीक बात। अच्छा, राम राम। काका, तावला कर, काढ ले 20 लाख रुपये। अरे तू 20 लाख रुपये की बात करे है, मैं तने 20 रुपये भी कोना दूं भाई। फिर इसने ठा के ले जावांगे, फिर हांडेगा नाइयां के घर पूछता। ना रे, मेरे बेटे ने क्यों उठा के ले जाओगे? सट्टा तो खेल तेरा बेटा काकी, और ठा के किसने ले जावांगे? ओ बाबू, दे दे 20 लाख रुपये, ना तो मैं जिंदा कोनी बाबू। ना बेटा, ना बेटा, बस। ठीक बोला काकी हो, जब पीसे ना दिए तो दिक्कत हो जाएगी। मारै सै बराबर के छोरे के। भाई, तू दिक्कत की बात कह सै, यो बेशक मर जाइयो, मैं नहीं दूं एक भी रुपया। अच्छा। है के बोलै सै, जे छोरा नहीं रहा तो रुपया का के करेगा, कित लेके जाएगा? दे दे क्यों नहीं? बाबू, दे दे ना 20 लाख रुपये, क्यों मन्ने मरवावै सै? ना बेटा। मैं तेरे ले रहा बाबू, मेरी जान पे बन रही सै। खड़े हो ले, देने पड़े ना रुपये तो, और कोई दूसरा रास्ता कोनी नी। काका, खड़े हो ले, ये रुपये तो देने पड़ेंगे, जै छोरा की जान बचानी सै तो। हे राम, 20 रुपये देती हाण तो मन्ने 100 पे सोचनी पड़े सै, ये 20 लाख क्यूकर दे दूंगा? ओ बाबू, नाटै ना, ये 20 लाख तो देने पड़ेंगे। तू न्यू कर भीतर ना, एक बार मेरी बात सुन। आगे तो ध्यान राखियो इसका, संभाल के राखियो अपनी औलाद ने। ना भाई, चल। आगे समझा लेंगे अपने। बेटा, सट्टा अच्छी चीज कोनी। खेल्या कोनी करेंगे, बड़े आदमी का काम है बेटा अपना। कति बर्बाद कर दिया, मेरी जिंदगी की सारी कमाई लुटा दी। अपनी जिंदगी की कमाई तो यो छोरा ही सै। हैं? इस छोरे ने न्यू कहना, बेटा, ये अच्छे काम कोनी, हैं? कोनी करया करे इसे इसे काम। बस चुप हो जा इब तो, इब क्यों रोवै सै? बस। मन्ने पूरी जिंदगी इतनी मेहनत करके एक एक रुपया जोड़ा था, इस छोरे ने मैं किते का नहीं छोड़्या। न्यू क्यों करे सै? छोरा बच गया ना, यही सब तै बड़ी बात सै। बाबू, मेरे में गलती होगी बाबू, आगे से काम नहीं करूँ बाबू। बस बेटा, बस। मन्ने माफ कर दे बाबू। बस तो। देखा राजेंद्र मुंजी का हाल, चंदे खातर कदे रपिये नहीं दिए, अर छोरे ने एक दिन में सब चौपट कर दिया। भाई, इसा गैल इसा होना चाहिए। धन जोड़ जोड़ के न मर गया, छोरा ने 2 मिनट में साफ कर दिया। जब तो कहा करे सैं भाई, धन मत जोड़ो और औलाद ने कामयाब करो। बात तो सही सै भाई। आपने एक बात का बेरा सै? क्या का? काका मुंजी का छोरा ने सब किमे पढ़न बिठा दिया। अरे पहला तो काका धन जोड़े गया, छोरे पे ध्यान दिया नहीं। जब छोरे ने धन पे ध्यान दे दिया तो कर दिया सब किमे सुहा। अरे बेटा, मैं उन्हें तेरे काका मुंजी ने समझाया करता, अरे भाई, औलाद पे ध्यान दे ले, असली कमाई औलाद हो है, पर ना, न्यू बोला या पैसा ही सब किमे हो है। बाबू, उनके छोरे ने तो सब क्यां का नाश कर दिया, बतावें हैं। हाँ बेटी, जो माँ बाप पैसा कमाण के चक्कर में अपनी औलाद का नाश करे है ना, औलाद भी एक दिन उसका नाश ए कर दे सै। हाँ, ठीक है बाबू। एक बार काका मुंजी के जाके आइए। न्यू सुनी है काका मुंजी के करड़ा सदमा लाग रहा सै। ठीक सै भाई, ले मैं एक बार जा के आऊं सूं। कर ते दिया उसके छोरे ने गलत है, पर भाई मैं एक बार हो के आऊंगा ले, हैं? ठीक सै बाबू। अच्छा भाई। देख्या, बाबू ठीक कहा करे कि पूत सपूत तो क्यों धन संचै, अर पूत कपूत तो क्यों धन संचै। ठीक बात कहवै सै। अच्छा, मेरे कपड़े प्रेस कर दिए के तन्ने? ना, करे तो कोनी सैं जी। ला, मैं इब कर दूं सूं। जा कर ले। ठीक सै। अरे मुंजी। हे भगवान, मेरे गैल या के बुरी होणी। मन्ने अपनी जिंदगी में कदे ढंग का खाया नी, कदे ढंग का पहरा नी, अर इस छोरे ने सब क्यां का नाश कर दिया। इब क्यों रोवै सै? जब तो मैं न्यू कहा करदी ना, इस छोरे का ख्याल कर ले, इसने किते काम धंधा लगा दे, हैं, किते कामयाब कर दे। जब तो ना मेरे धोरै पैसे सैं, पैसे जोड़ूं सूं, ना पीसे सैं गाठी आला, इब कित गए पीसे, हैं? सब किमे कंगाल करके धर दिए सब क्यां तै। अरे भाई मुंजी। राम राम जेठ जी। राम राम। भाई, मैं या के सुणन लाग रहा सूं? भाई, तन्ने सही सुना, छोरे ने सब क्यां का नाश कर दिया। मुंजी, भाई, मैं तन्ने समझाया करता, पर तन्ने मेरी तो मानी ए कोन्या। भाई, मेरे तै या ए तो गलती होगी, पर इब मेरी समझ में आ गई। पैसे मत जोड़ो, अपनी औलाद ने कामयाब करो। साची बात सै मुंजी, पैसा तो हाथ का मैल सै, आज सै, कल नहीं। अपने बालकां की कामयाबी सदा सुख देगी। जेठ जी, इसने मैं भी कहा करदी, जब तो इसने मेरी बात बुरी लाग्या करदी। इसके इब समझ में आगी बोड़िया। अर इसके के, मैं तो अपने DHM संस्कार के दर्शकां ने भी याए कहूँ सूं, भाई, अपने बालकां ने पढ़ाओ, लिखाओ, कामयाब करो। अरे, असली धन तो अपने बालक सैं, पैसा नहीं। सच्ची कह सै भाई तू, मेरे तो आगे आगी। अर एक बात और मुंजी भाई, ये नए नए बालक अमीर होण के चक्कर में जुआरी अर सट्टेबाज हो जा सैं। देख ल्यो, म्हारले ने नाश कर लिया इसे चक्कर में। बोड़िया, जुआ अर सट्टा, यो तो बालकां ताईं बिकवा दे सै, इनके चक्कर में नहीं पड़ना चाहिए। हरेक आदमी ने अपना हुनर पहचान के अर काम करना चाहिए। कामयाब बणो, ईमानदार बणो, सब क्यां की मौज रहेगी। अर पैसा तै ज्यादा अपने बालकां का ख्याल करो। नकली पूंजी के चक्कर में असली पूंजी ना मत भूल जाइयो। भाई, गौर करोगे तो फायदे में रहोगे, ना तो तम जाणो अर थारा काम, अपनी तो राम राम।